अॼु जी न्यू अपडेट में तव्हां सभिनी दोस्तनि प्यारनि खे ख़ुशि आमदीद। शाहिद खोसो व्लॉग यूट्यूब चैनल में सभिनी दोस्तनि खे अर्ज़ु कंदुसि त अगरि नवां आया आहियो हिन चैनल ते या हिन पेज ते त हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा। अॼु तव्हांखे नई अपडेट पापनगर ड्रामे जी ॾियण वारो आहियां। हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा। थी सघे त असांजे हिन यूट्यूब चैनल ऐं हिन पेज खे फॉलो लाइक ऐं शेयर सब्सक्राइब ज़रूरु कंदा जीअं तव्हांखे हर अपडेट्स वर वक़्तु मिलंदी रहे। तव्हांजो घणो टाइम न वठंदासीं, हलंदासीं अॼु जी अपडेट जी तरफ़। दोस्तों अॼु जी अपडेट में तव्हांखे ॿुधाईंदासीं तव्हां ऐं असांजे मतिलबु सॼी सिंध में ख़ासि करे अहिड़ा ड्रामा ॾिठा पिया वञनि जीअं पापनगर थियो। इन में हिकु जेको मैसेज ॾिनो वेंदो आहे ज़ालिम जो। हक़ीक़त पुछो दोस्तों, तव्हां ऐं असां इन जेको आहे करैक्टर खे ॾिसी गुस्सो चढ़ंदो आहे, चवंदा आहियूं ज़ालिम खे मारियो वञे। जॾहिं उनखे हीरो मारींदो आहे त ख़ुशि थींदा आहियूं। बहरहाल हाणे असांजे रियल ज़िंदगी में जॾहिं इहे ज़ुल्म थींदा आहिनि त कॾहिं बि तव्हां ऐं असां अॻिते न वधंदा आहियूं, न उनजे बारे में आवाज़ु उथारींदा आहियूं। तव्हां ॾिसी रहिया आहियो त सिंध में ख़ासि करे उत्तर इलाइक़नि में किशनमोर, कंदकोट एॾे केॾा ज़ुल्म लॻा पिया आहिनि। रोज़ु तव्हां फेसबुक ते वीडियोस ॾिसंदा आहियो त नंढे ॿारनि खे टंगे करे गोलियूं हयूं वेंदियूं आहिनि टंगनि में। उन्हनि खां कुटको ॾिनो वेंदो आहे त 10 लख ॾियो, 50 लख ॾियो। हीउ ज़ुल्म दोस्तो केसीं ताईं हलंदो रहंदो।